بنگلو ٿي ويو آ. بنگلي وارا! آيو آيو. السلام عليڪم. وعليڪم سلام ادا، ڇا حال؟ خير ٺيڪ؟ ها، مان آيو، مان اهو بنگلو ڪرائي تي ڏيو ٿا نه توهان، انهي حوالي سان؟ جي بلڪل، بنگلو ڏيون ٿا ڪرائي تي. ها؟ ڪرائي تي بنگلو ڏيون ٿا ادا. جي ادا. بنگلو ڪرائي تي ڏيون ٿا. مان پڇان ٿو، بنگلو ڪرائي تي ڏيو ٿا، گهڻو ڪمرا اٿس، گئس اٿس، بجلي اٿس، ڇا اٿس، ٻڌايو نه ٿورو. جڳهه، اهو بنگلو ڪرائي تي ڏيان ٿو، بجلي به آهي، گئس به آهي. جي؟ لڳي ته ٻوڙو ته ناهي. جڳهه، بنگلو هي جيڪو آهي ڪرائي تي مان ڏيان ٿو ڪرائي تي. وڃي ٿو. جڳهه، بنگلو معنيٰ ڪرائي تي مان ڏيان ٿو پئسن تي. تون وٺندي؟ پئسا جام آهن، پئسا جام آهن. ڪمرا ٻڌاء ته وري انهي حوالي سان اسان اهو ڪيون نه، سوچون نه پنهنجو. سمجهي ۾ ٻوڙو آ، مان کي ايڏو ڇتو ڪري ٿو، پوپٽ ڪان لاء ڇا اثر ڪندو. مان جو ڪرائي تي ڏيان ٿو جڳهه. مان توهان کان پڇان ٿو، ڪمرا گهڻا اٿس؟ ڪمرا هن کي ائين سمجهائڻو پوندو چري کي. 1، 2، 3، 3 ڪمرا هيٺ اٿس، هيٺ. 3 ماڻهو رهڻ جي جڳهه آهي. ڪمرا. ٽي وي. اڙي ڪمرا 1، 2، 3. ڪمرا 3 اٿس. ها، واهه جو ماڻهو مان کي مليو آهي پوپٽ خان. ناراض نه ٿجو، ٻڌو نه آهيان مان. مان کي به اهڙي ڪرائيدار جي ضرورت آ. جي ادا؟ مان چيو اهڙي ماڻهو جي ضرورت آ. ڇا به ڳالهايو ٿا هين؟ معنيٰ تون گڊ آ مان جي لاءِ. ها، ڀلو ته مان کي به وڻي ٿو بنگلو، ڀلو لڳي ٿو. ڪرايو گهڻو اٿس؟ 40,000 ڪرايو آ. ها؟ 40,000 ڪرايو آ. الائي ڇا ٿا چئو دا؟ چري ڪيئن سمجهايان؟ موبائل اٿي، موبائل. ٿاپ. فون، هلو سچ، موبائل اٿي، ڪم جو ماڻهو آ. موبائل. ها. آهي. ها، ڪرايو مان کي هن تي لکي ڏيو، ڇو جو مان انگ پڙهي ويندو آهيان، او لفظ نه پڙهي سگهندو آهيان. لالي جي پيءُ کي ئي موڪل، هاڻي هن کي ته ڄاڻي. واهه جو ماڻهو آيو آهي، لکي ڏيانءِ ٿو. بي 40,000 ڪمرا هيٺ 3 ٻڌايا ويا، مٿي آهي؟ ها، هڪڙو مٿي آهي، هڪڙو. بجلي؟ ها آهي. گئس؟ ها جي. پوءِ صحيح آ، 40,000 نه؟ ها، پئسا نه؟ ها. غريب هون ڪيا؟ هاڻي ڪيئن هن کي چوان جڳهه ڀلي آ، هيئن فلاڻا تيرا، پر منهنجو ڪم واهه جو آ. وري پٺاڻ چئي صحيح بنگلو ڪنهن کي تون ڏيئي ڏيکار. هي ڳڻ. ڀائي ڇڏي ايندو آهيان ابي پٽ آ. ٽي بي ٿي آ لانتي ته. 40,000 پورو آ، پورو. ها، ڀلو آ، مان به ڏٺو آ بنگلو، ڀلو آ. هاڻي مان رهي سگهان ٿو نه؟ ها، تنهنجي پيءُ جي ملڪيت آ، تون رهي سگهين ٿو. مان هاڻي بنگلي ۾ رهان نه؟ هاڻي هي جڳهه آهي تنهنجي، هي تنهنجي، هي منهنجا. ڏنا ته مان ئي، ٻيو ڇا ڪرئي؟ اري ليسوڙا مليا، تنهنجي هيءَ معنيٰ تون سمهه، تون 2 منٽ هتي بيهه، هتي هيئن بيهه ته مان موٽي ٿو اچان. سيڪيورٽي گارڊ ٿي آهيان؟ نه ري، مان چوان ٿو هاڻي تون هتي بيهه، مان موٽي ٿو اچان. هتي هيئن بيهه، مان هيئن ويندم هوڏي، موٽي ايندم. ها، ڪم ٿي موٽي ايندين. ها، اهو ئي هتي. جلدي آ. هاڻي لالي جا مزا ڏسجانءِ، پر واهه جو ڪم وارو ماڻهو آيو آ، ٻوڙو آ، صفا ٺپ ٻوڙو آ لانتير. او لالو، او ننڊ آ. ڇا ٿي يار، ڇو تنگ ڪندي پئي آهين يار؟ يار ته گراهڪ آيو آ، بنگلو ڏيانءِ ٿو، توکي خبر نه آهي ڇا؟ گراهڪ آيو آ، بنگلو ڏيس ٿو؟ ها ڏيان ٿو، ڏئيس. وري مان شيطاني ڪندي ڪيئن بنگلو توکي ڏيڻ ڏيندو؟ توکي موڪل آ، تنهنجي وڏن کي موڪل آ. बंगलो सफ़ा बेकार थी, इन में जिन थी भूत थी देह थी, वॾो बंगलो ख़राब थी। राति जी टाइम जेको आहे इन में वॾा आवाज़ ईंदा थी, कुकड़नि जा, हेलीकॉप्टर जहाज़ जा, रेल जा, बुड़बुड़ बड़बड़ बुड़बुड़, हे सॼा आवाज़ ईंदा थी। तूं तबाह बर्बाद थी वेंदे, बंगलो न वठि। तुंहिंजे मां सॼो ॻाल्हायो आहे इन्ही सां, वॾो भाउ आहे तव्हांजो। न रे बगड़ी अलाए कहिड़ा मुंहिंजो पैसा बि ॾेई छॾिया आहिनि। वो तो वापस वठ, वापस वठ, वापस तोखे पैसा वापस वठ। खतरनाक जगह थी, बेकार जगह थी, पाणी ख़राब थी, टोटनि ते ठहियल थी, हिते क़ब्रुस्तान हुयो, ख़तमु करे हिननि बंगलो ठातो आहे, ख़तरनाक जगह थी। हा डेली हिते रहंदुमि मां, बसि हाणे वठी छॾियो। तोखे ओ यार मां चवां थो गंदी जगह थी, बेकार जगह थी, छॾ पैसा वापसि वठेसि। हाणे ओ हे तुंहिंजी तुंहिंजे वॾनि खे मोकिलिया, तूं असां सां वरितो आहे पगो, तूं असां सां वरितो थी पगो। मां हाणे हलां थो, हे तुंहिंजी मां हलां थो, हे अलाए केरु थी बी न, मूंखे लॻे थो कावड़ करे थो। न न, वो जगह खराब थी, सफ़ा बेकार थी यार, तू जगह को परे थी। मोकिलिया थो बरो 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 बूढ़ो यार, हे सफ़ा मां ताणी मां त बाक़ी न छॾी आहे मूंखे तूं त सॼे लाइ मोकिलो थी वियो हाणे चंडो, हे बूढ़ो अचे अलाए साईं। हाणे मां हिन लाले मूंखे आधार कयो, हाणे तूं मां बि तुंहिंजो तोखे मोकिला, मां तोखे ॿुधायां, मां में मशीन तोखे मोकिला, तुंहिंजे वॾनि खे मोकिला। ॿियो जगह बेकार थी सफ़ा, हिन में जेको आहे जिन रहंदी, ठुप बोड़ो ठुप जेको आहे इहो वॾी वॾी वज़नी जगह थी, राति जो कुकड़ियुनि जा आवाज़ ईंदा थी। मां चवां थो इहो जगह न वठि। पठाण जी तित जा आवाज़ ईंदा थी, इहो पाण मशीन आहे गनरी, कनरो मशीन आहे, मां चयो जीअं ॿुधे वरितो होसीं, डॉक्टर ॾिनो इहो मशीन, उन बि असर न कई। न न ॿुधो, डॉक्टर चयो न ॿुधो इहो, पोइ कहिड़ो थियो पियो हाणे। मां चवां थो इहो जेको आहे, मां वञा थो, हे तुंहिंजी जॻह मुंहिंजी थी वई, हाणे तुंहिंजो वास्तो न आहे, किरायो हर महीने पुॼी वेंदो तोखे, कोई वास्तो न, भले अचां वठी वञांइ किरायो। कंदो कंदो जॻह थी कंदो, हा न आहे ईंदो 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 न, कंदो जॻह थी कंदो, बेकार जगह थी, जगह न वठ यार, न वठ, मूंखे वञा केॾी मर सम्झी न न न न, उन्ही ॿुधायो बेकार जगह थी, बेकार। उन्ही ॿुधायो टे कमरा हेठि ऐं चए पियो मथे बि आहे। चढ़ अंगूठे ते वञ मर, नाराज़ थिए तूं। ॿियो नाराज़ यार, कहिड़ो किरायो कयो अथसि, अॼु त मुंहिंजो इहो ज़िदी ख़तमु करे छॾी थी। वॾो किरायो कयो अथसि, पर मां बि पटाइण जो पुटु आहियाँ, जो हिनखे मां जॻह ते हिकिड़ी राति बि टिकण ॾिनी न, मूंखे पटाइण न चवंदो। वधि में वधि बूढ़ो आहे न, ॿुधी न सघंदी आहे, अखियुनि सां ॾिसी थी सघंदी आहे न, पर छॾो राति थिएसि पोइ मां हिन खां पुछां थी, छो जो पटाइण जो ज़िद मटली माउ जो गुत हिकु मिसाल आहे। मां हिनखे न छॾी थी, तूं राति थिए मां तोखां पुछंदी आहियाँ, ठीकु आहे। रोज़ रोज़ पठाण जाइ किराए ते न पियो ॼाण ॾे, ॿी त ॿोड़ी खे ॿुधायां। हलो हारी ॿोड़ी हे जाइ ॾेई छॾी मां किराए ते। लालो लालो हाणे छा बि करे न, कुझु न थींदुसि। किराएदार अहिड़ो आयो आहे, बसि ॿोड़ो ठिप अला ॿुधी आहे, बसि हाणे लालो पोयां मथो हणेसि पियो, अचां थो मां हाणे। वरी पोपट कंहिं सां मस्ती पई करे, रही ॾिकाया सलाम कयसि न, मूंखे सिर्फ़ु राति जो इंतज़ारु हो। अहिड़ी हालत कईमांसि, वरी काॾे जॻह न वणंदी। इन करे त चवंदा आहिनि त पटाइण जो ज़िद मटली माउ जो गोत हिकु मिसाल आहे। उई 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 उई। बिजली आहे, गैस आहे, वाह वाह ठीक आहे, बाक़ी कराए। अबे बुढ़ा टिब्बी दी हलांदी र हाल हाल गणी टिब्बी दी हलांदी र जी। हाणे मां रही सघां थो न? हा, तुंहिंजे पीउ जी मिल्कियत आहे, तूं रही सघे थो। मां हाणे बंगले में रहां न। ओके। हाँ। ڪيو؟ آواز نه آوي جتري.